फलपुष्पणे फलं समर्पयामि। धनं धान्यं पशुं भौपतिश्रेम देवस्थानं धनं धान्यं पशुं भौपतिसमस्तं धान्यं महालक्ष्मी प्राप्तिरस्तु। श्री पारिपाट अभिवृद्धि प्राप्तिरस्तु। महाभागवतु धनलक्ष्मी धनलक्ष्मी प्राप्तिरस्तु। धान्यलक्ष्मी प्राप्तिरस्तु। धनलक्ष्मी प्राप्ति उत्तरायण महापुण्यकाले पर्वदिने వాళ్ళు వినేయండి, అందరికీ వినేయండి, అందరూ जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय जय लक्ष्मी जय श्री लक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालें प्रसन्न लक्ष्मी। जय लक्ष्मी जय
జయ శ్రీలక్ష్మీ నిదానం పాటి అమ్మా మహాలక్ష్మి ముత్తాయ పాలెం ప్రసన్న లక్ష్మి జయ జయ లక్ష్మీ జయ శ్రీలక్ష్మీ నిదానం పాటి అమ్మా మహాలక్ష్మి ముత్తాయ పాలెం ప్రసన్న లక్ష్మి नमो देवताभ्यो नमः यज्ञेन यज्ञं देवादानमनाय सर्वोपचां दृश्यां ते धाता प्रस्ताज्यमुदा जहार सवितं विद्वा तमेवं विद्वा नमृतगवति नान्यः पं दयनाय विद्यते सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वसंभवं विश्वं नारायणं देवाक्षरं परमं पदम् ईश्वरः परमानित्यं विश्वं नारायणं विश्ववेदं तद्विश्वयुतिं पदं विश्वात्मेश्वरगं शाश्वतगं शिवमुच्चितं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायण परः नारायण परब्रह्मा तत्त्वं नारायण परः नारायण परो जाता ध्यानं नारायण परः यदस्यदेवं दशसर्वं याप्य नारायणस्तः अनन्तमव्यं कविगं समुद्रेन्दुं पद्मकोश प्रतीकासुतें चापदम् अदृष्टां तेनाभ्यावृते ज्वलमाला कुलं भाति राजाधिराजाय प्रसन्न साहिने नमोऽयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकाय ओं तद्ब्रह्म ओं तद्वायुः ओं तदात्मा ओं सत्यम् ओं तत्सर्वम् तत्सरति भूतेषु गृहायां विश्वमूर्तिषु तं यज्ञस्थो वशकारस्त इन्द्रस्त गुरुद्रस्त इष्टस्त ब्रह्मात्मं प्रजापतिं ब्रह्मोर्वस्वरं जातवेदसे शृण्वः मश्वमराति अतो निदहाति वेदः दुर्गानि विश्व नायसन्दुं दुर्गा जग्ने ताम् अग्निवर्णतां तपसा ज्वलन्तीं वैरोचिनीं दुष्टां दुर्गां देवीगं शरणमहं प्रबध्ये सुतरस्य तरसे नमः अग्ने त्वानो स्वागं व्रतनाचितगं सागं स्वाञ्चाग्ने तनु प्रप्रयसया काच्चायमे कैन्यकुमतन्नो लक्ष्मी प्रचोदयातु महालक्ष्मी महाकाली ललिता परमहाशिवतामिनः जय जय लक्ष्मी जय श्रीलक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालెం प्रसन्न लक्ष्मी जय जय लक्ष्मी जय श्रीलक्ष्मी निदानं पाटी अम्मा महालक्ष्मी मुत्ताय पालెం प्रसन्न लक्ष्मी మగమగంటే ఉత్తర మహాపుణ్యకాయ ధనలక్ష్మి అమ్మవారి ప్రార్థనస్తు ప్రతి ఇంట ధనలక్ష్మి ప్రార్థనస్తు మహాలక్ష్మి ప్రార్థనస్తు అష్టౌసంఖ్య ప్రార్థనస్తు సుఖభోగాలు ప్రార్థనస్తు ఇతరని